घुंघरू, ए घुंघरू, ए साले कहाँ चल दिस कथों? हेलो, हेलो, कहाँ हस यार? अब्बड़ जान के खोजत तोला, कुछ काम हे मोला जरूरी। अरे यार, मैं पूजा करे बर आए हूँ कनो हाथे तनी। पूजा में? हाँ, हाँ, पूजा करे बर। चल रख तोर ऐसे तैसे। साले काट के सट ले। हाँ भैया हो, चलो जी, आरती के समय हो गए, आरती शुरू करो, चलो, चलो। ए भैया, अब तो दर्शन देते गला सुखा गे। का करूँ, उसकर लाग गए ना। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे काटी न्यूज चैनल में। संगवारी हो, आज के ताजा खबर बहुत ही बड़े और बहुत ही ज्यादा खास हवे। संगवारी हो, जी हाँ संगवारी हो, मैं आज बात करत हूँ और छत्तीसगढ़ सरकार द्वारा बहुत बड़े फैसला ले गए, बहुत बड़े फैसला। अरे बहुत, बहुत, बहुत बड़े, अरे मैं बता नहीं सकता उतना बड़े, अरे बहुत बड़े, तोर बाबू ले बड़े, तोर बाबू ले बड़े, बहुत बड़ा फैसला ले। अब मैं का बता, अरे यार, घुमा फिरा के दिमाग खराब कर। अबे फकलंडू, एती सुन, साले पूरा सुनना उना नहीं, ध्यान देके बहुत बड़ा फैसला लेके बताता, समझ नहीं आता, बहुत बड़े, बहुत बड़े फैसला ले, बहुत। ते साले बताबे कि नहीं, दिमाग खराब कर कर तो बड़ा जान, बड़ा जान के दे तो टेबल फोड़ दूँ। बतात हँव ना दादा, ते काबर खखवा जात हस जी ते? ओ हाँ, हाँ, थोड़ी फेंक दे भाई, मैं बतात हँव। नहीं बताऊँ, काय कर लेबे, जा, जा, नहीं बताऊँ। भाई, मैं नहीं सुनूँ, काय कर लेबे, जा। भाई, रहन दे। ए भाई, बता तो यार, काबर टेंशन? हाँ, अब कैसे चल बता। हाँ, तो संगवारी, आज के ताजा खबर ये हवे कि छत्तीसगढ़ सरकार द्वारा बहुत ही बड़े अहम फैसला ले हे मंदुआ मन के हित बर। संगवारी, मैं बताना चाहत हूँ, इतना बड़े लॉकडाउन में भी आप मन ला दारू के व्यवस्था होही अउ आप मन ला मिलने वाला हे। अरे दादा रे, दारू भट्टी खुल गे, जहूर रे दारू ले भाई, यस। अबे बात ला तो पहले सुन रे निपोर के, नहीं तो मोर कहने वाला है ऑनलाइन दारू मिलही, वो भी घर पहुंच सेवा। जी हाँ, जी हाँ, आ गया आपके चेहरे में स्माइल। अब मैं आप मन ला बताना चाहता, अबे कहाँ भाग गए तेरे साले, टीवी बंद करके चल रहे थे। तो संगवारी हो, आज के ताजा खबर तो ये रहिस हे। और संगवारी हो, आज आपसे समय हो गए विदा लेके, तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। तो संवाददाता बुधारिन के डोका के साथ कैमरामैन निपोर के, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बने रहो वीडियो में, जय जोहार। तोरे बिना नेता नहीं सुते रहिथे अड़बड़ टेंशन। यही तो साले पूजा करे, आरती चला दारू के। दिमाग खराब। अबे ओती साले पूरा दारू मिलत हे, चल जल्दी। ओ भी ऑनलाइन ऑर्डर करे ले पूरा घर पहुंच सेवा देथे। चल। अरे दादा रे, आखिरकार मोर पूजा आरती सफल होइस। देखे मोर पूजा के कमाल, पूजा के कमाल रही, एक कका के कमाल हरे। चल भाई घर जाके ऑर्डर कर, आज तो गला एकदम तृप्त होही, अमृत तो प्राप्त हो जाही मोला। चल चल। हाँ लेकिन मोला एक कन देबे प्लीज, आ जाते तू यार। हेलो। हाँ, हेलो, मैं बिन पिए नशा दारू भट्टी ले बोलत हँव, बताइए का सेवा कर सकता हूँ? हाँ, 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 कौन हरे रे? अरे वो डॉक्टर का फोन लगा है, खांसी खांसी असन लागत ना, खरखरासी असन तेकर बर। का सेवा कर सकता हूँ भैया, बता, बता। हाँ, का का हवे? वो का का हवे पूछत गा, मोला खांसी सर्दी हे कि बतात हँव। हाँ, हाँ, हाँ भैया, सब ब्रांड मिल जाही आप ला, जो कहू ते मिल जाही। आप मन बस ये जताओ भैया, अपन इच्छा जताओ। त लाल वाला भेज देबे ना कनी, मतलब लाल वाला सिरप कहात हँव, सिरप खांसी के। माफ करो भैया, लाल वाला खतम हो गया, त सफेद वाला, सादा चला भेज दूँ का? सादा वाला चल जाही, सादा नहीं आथे का, वो वाला। हाँ, हाँ, ठीक है भैया, सादा वाला भेज देत हँव। सुन ना, कतना टाइम लग जाही का? मतलब कतना टाइम लग जाही मोर ठीक होए में कि पूछत हँव गा? हाँ, हाँ, हाँ। ए, तो भैया, फस ले निकला तो तोर भाटी में निकला, हाँ, ठीक है? ठीक है, ठीक है। और सुन ना, ओला लेना कैसे हे गा? मतलब दवाई ला लेना कैसे, क्यों पूछा था? देख भाई, अब हमार हमरा के काम होथे, लेना है, पीना है, फेंकना है, का कूड़ा धोना है, ते जान भैया, हमन ला मत। जल्दी कर दे कर भाई, बड़ गला सुखात हे, बड़ दिन हो गए हे। मतलब खांसी में गला सुखात हे कि कहात गा। हाँ, हाँ, ले चल, ठीक है ना। अच्छा डॉक्टर हरे, वो दवाई पानी अच्छा बताथे कि ओकरे से करके फोन लगा रहे हूँ और बात करत रहे हूँ भाई। तो बेटा, मोबाइल में बात करत रहेस, त मोबाइल में ईयरफोन लगा लेथे नहीं, मैं सब ला सुन डारे हूँ। काय दवाई मंगाइस तेला? रहा नहीं तो कहाँ पैसा मांगेस रे निपोरवा गतर के? नहीं तो ते हा, ये घर में साग नून खाए बर एक दाना नहीं है रुपया हा, और निपोरवा गतर के तो पिए खाए पैसा मिलत हे, वो भी ऑनलाइन ऑर्डर करके घर पहुँच सेवा वाला है। ए, हम मरन मार रहा नहीं तो, और तुरंत कैंसिल कर, ऑर्डर तुरंत कैंसिल कर, तो नहीं तो खटे खड़े कर दो। हेलो, कैंसिल कर दे भैया, ओला मत लानबे। ठीक है, हो गया। निपोरवा गतर के। हेलो भैया, मैं तो पाँव परत हूँ, गोड़ हाथ सब ला भैया, मैं गरीबी में सब ला रख दूँ भैया, लेकिन ते एक कन भेजवा दे भैया, प्लीज गा, जतना ऑर्डर करना था, प्लीज। मैं घर के माटी में जाके इंतजार करत भैया, घर तो नहीं लागे, प्लीज, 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 प्लीज। हाँ, ठीक है भैया। जल्दी आ जा, जल्दी आ जा, जाए। अभी तो हम तो एकदम नीड मारू, का बताऊं रे? ए बेटा, चला रे घुंघरू, जल्दी खाना खा ले रे, हेर डारे हूँ तोर बर। हाँ, ये एक कन बाचे, एक कन काम है मोला, तहन आत ले, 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 तुमन खात रहा। हाँ, जल्दी आ, जल्दी। अरे जल्दी खोलो यार, कई जगह छोड़े जाओ भाई, दिमाग खराब है साले, ऑर्डर के मारे पूरा कूला में पसीना फूट जात है। जल्दी कर। नहीं आते। सुंघत रहे जी, थोड़ा सा का है ना कि नकली वकली माल ला भेज देथे का, तेकर सेती। दे भैया मोर माल ला। ये भैया धर, मोर जाना है। प्रसाद वरसाद घलो बांट भाई, चखना में। आई कोने बेटा आए हे ते रे, निपोरवा? ओ, संगवारी आ रहिस हो, संगवारी हा। तो जल्दी आना रे निपोरवा, भात जुड़ा। हाँ, हाँ, जल्दी आत हूँ। नहीं आवे तो डार दूँ टीन में, देबेच नहीं करो। दूसरे जगह जाके पिए लागे, ऐसा लागत फटाक से। ओ साले घर में लानी दाबे पिए के टेंशन, दिमाग खराब। दे तोर कहाँ है रे निपोरवा, कतका दान के चिल्लात हे, हाँ, हो, एक नाथ दे, एक नंबर आए हो। हाँ, तुरंत, तुरंत, हट, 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 हट। निपोरवा नहीं तो तुरंत आ। हाँ, हाँ, आ जाओ। अब खात खात पीहूँ ते दई ह नहीं जाने काय कही तो गरम पानी, खांसी खोखली में गरम पानी पियाती है। क्या बोले बाबा? वो बाटल के काय राज, बड़ा बाटल धर के बैठा था। ए बाटल के ना गरम पानी हरे, खांसी बुखार में ना डॉक्टर कहे गरम पानी पीबे के, तो गरम पानी, गरम पानी, गरम पानी पीना चाहिए बेटा, ये सब ये मन कट्ठे कट्ठे बीमारी की मारी सब। अरे ठंडा पानी नहीं, ठंडा पानी, वो बोतल के गरम पानी पी, बोतल के। ए, नहीं, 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 ये गरम पानी नहीं, नहीं, ते दूसरा लान के दे, नहीं वाला नहीं, मोर जूठा हो गया। नहीं, नहीं, दूसरा लान के दे। वो कहाँ लान डार, मरत यार। हाँ, नहीं तो मरत तेला देथे तो पानी धर के बैठे, दे साला। खोपड़ी के बेटे, ओ बेटे, मौज कर दे बेटे, ओ खोपड़ी के बेटे, इतना दिन बाद, बाप रे, दारू पिए मिली, मजा आ गया, मजा आ गया। का बताऊं बेटा, तोर गोड़ हाथ कहाँ रे निपोरवा। धन्यवाद बेटा, खांसी खोखली सफा नहीं। यहाँ खाए बर दाना नहीं है रोगहा, नहीं तो तोला पैसा मिल गया। इतना बड़े लॉकडाउन लगे निपोरवा, नहीं तो ये आदमी मन कतका मरत हे भूख में, और तुमन ला खाए पिए बर पैसा मिल जात हे। हे भगवान। घर के साग नून कैसे चलत हे तेला का जानबे रे निपोरवा कतर के तेहा। ये लॉकडाउन कतना दिन न कतना दिन रही तेला का पता रही निपोरवा मन। कैसे साग नून ला ढूंढ ढूंढ के, रांध रांध के खवात हन निपोरवा कतर के, तोला का पता रही। पिए खाए बर तोला पैसा मिल जाथे, होगे। हम घर द्वार ला कैसे चलाबो गे इतना बड़े लॉकडाउन में कि हम सोच सोच के मरत हवन। त निपोरवा कतर के ते अइसे पियई खवई में उसरे हवे तोला। यहाँ जड़ मुड़ धरे आदमी मन मरत हे, यहाँ डॉक्टर खोजे ल नहीं मिलत हे, घर में तोर बर दारू आथे। वाह रे सरकार हो निपोरवा कतर के। सरकार ला का परे हे भैया, सरकार ला का परे, ओला बेच बाच के अपन पैसा कमाना हे, मरन दे ना आदमी ला भूख में, हमन ला का करबे निपोरवा। दार साग ला नहीं बेच देतिस ऑनलाइन, हमर मन करा आतिस ते बड़ा दुए होतिस। मत पिए कर बेटा ते, अरे छोड़ दे। मैं तोला एक शब्द नहीं बोलों, ते पियस खास कुछ भी करस, घर में खाए बर नी रही ना, तब बताहूँ तोला निपोरवा कतर के। जतना पैसा ना तेला ऑनलाइन मंगा मंगा के खा पी, कुछ भी कर। ते सही कहत हस वो, आज के बाद एला मैं कभू छुओं नहीं। हाँ, शाबाश बेटा, ये सही काम करे। आज के बाद मत पी बाबू रे ते। जा। अरे यार घुंघरू, इतना टेंशन काबर लेत हस भाई ते हा? अरे यार, पूरा दिमाग खराब हो गया ना। मैं आज के बाद दारू वारू कुछ नहीं पियों, पूरा छोड़ देंव मैं। छोड़ देस ना, दारू ला फेंक देस, बहुत अच्छा करे, बहुत अच्छा करे। अउ फेंकेस तेला मैं एती ले झोंक डारे हूँ बाबू रे। केतनो पिया भाई, ये रहन दे अब। मैं इच्चा पीहूँ एक के झन। अबे दे ना। हाँ, साले बड़ा होती भगत बनत रहे। बचा के दे लेकिन भाई, मोर हर बांटा। मजा आ गया। तो गहन है, तब पे तो दारू नहीं पियो के कह रहे हैं, सर नहीं पोरा है, काके गट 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 पियत हस का, घूर खा के बोला रहता, निपोरवा पिए, ये सब मन के बात ला कभू मत पता, ये देख ना, अब बिल्कुल नहीं पियो कह रही, सब आके गट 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 पियत हे। ये तो नहीं सुधरे, कम से कम तुमन तो सुधर जाव रे निपोरवा हो, जितना पैसा पियत ना, उतना पैसा के लॉकडाउन में घर पे आला चलवाव। ये तो लॉकडाउन भर तो मत पियो रे निपोरवा हो, यहाँ कमाई धमाई में ठिकाना नहीं है, पियई खाई में मरे रहो तुमन, घर परिवार ला कैसे चलात समझ नहीं आथे तुमन ला। लॉकडाउन खुलही, कमाई धमाई होही, त टोटा काट ले पीहू, मरहू निपोरवा हो जात में।